जय जोहार संगवारी हो, कइसे आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हम मन बहुत बढ़िया हन। तो अभी ना सुबह के 9:44, मतलब वही, हाँ, 9:30 हो गए, समझ लेवा, 9:30 हो चुके हे। जीतू चल दिए हे अपन ऑफिस, अउ हमन हा कर लिए हन नाश्ता, रोटी खा लिए हन। टिफिन लेके जाथे ना जीतू हा, तो सुबह रोटी बना देथन। जब ज़्यादा रोटी रहिथे ना, तो हमू मन हा दिन भर रोटी खा के रहिथन। अउ जैसे कम बनाए रहिथन ना, तो खाना भी चढ़ा लेथन। तो आज कम बनाए रहे हन, तो खाना चढ़ाहूँ थोड़ा देरी में। अभीच्चे जस्ट नाश्ता करके हमन ए मेर धूप में आके बैठे हन, पानी वाले जगह जेन बनाए हे ना, वही में बैठे हन। ए मेर नल ह अभी तक नहीं लगे। हाँ बेटा, हाँ? मम्मी, मम्मी, मुझे भी। किधर है पिग? मुझे भी। उल्लू बना रहे हैं। तो एती बर देख सकते हो, पूरा पानी च पानी हे एदे। खाना बनाहूँ, जीतू नहवाहूँ, फिर बर्तन वर्तन साफ करके, ताकि शाम के झंझट मत रहे जीतू बर। मैं ह जात हूँ कहाँ, अंजू मन के, अंजू के मइके घर। हाँ बेटा, बर्थडे हे उहाँ, नेवता दिए हे मैं। मम्मी, मम्मी, काय बाबू? मम्मी, हाँ? मुझे रैबिट। रैबिट भी है, हाँ, खेलो ना। तो अम्मा मन भी जात हे, तो आही हमन ला लेगे बर। अउ लेगे बर भी, अउ देखे बर भी। मैं नहीं जाते तब भी से आतीच। तो फिर आप मन से बाद में मिलबो, ठीक है। एती बर चिंटू बर मैं गरम पानी चढ़ा दिए हूँ, अउ एती बर सब्जी ल रिता लेत हूँ। अभी मोला बर्तन धोए जाए बर हे, काबर कि आज हमन फिर से लेट में उठे हन, तो उठे के बाद सीधा खाना के तैयारी ही करे हन। बर्तन ह रात कन के धोआए नहीं हे, तो रिता के रख लेथव। अब इकट्ठा सब ला धो मांज के ले आथव, ओकर बाद ही चढ़ाहूँ खाना ला। सब्जी तो एदे हावे, दाल भात बस बनाहूँ। अउ आज थोड़ा सा एक्स्ट्रा खाना बना लूहूँ। जीतू बोले हे आके गरम करके खाही, कहूँ मैं रात के जल्दी नहीं आ पाहूँ त। अउ ठंडा के दिन हे, खराब होए के तो कोई टेंशन ही नहीं है, एक्स्ट्रा बना ले रेबे कहिके कहे हे। तो ओदे रखा है सब बर्तन। अउ एदे चिंटू ह, एदे का पूरा, ये ददा रे, ये का कर दिए रे? ये पूरा कुचर दिए हे बिस्किट ला। कैसे कुचरे बेटा? कैसे किया? ले तो करके बता, ले ना करके बता ना, मेरे को नहीं आता, ले तो सिखा दे मम्मा को। हाँ, ऐसे ही खाता है चिंटू। देख लो मेरा काम कैसे बढ़ाता है ये लड़का। मम्मी रो देगी। हाँ, कैसे रोती बेटा मम्मी, कैसे रोती बता तो, हैं? बता ना रे, कैसे रोती है बता ना। वो दे कचरा वाला आ गया, चल तो कचरा दे के आ जाए, कचरा बहुत कन हो गए। तो ये हमर काम एती के हो गए। अब सबसे पहले जाथन कचरा दे के आबो जी। कचरा वाले ला ओदे रख दिए हमें, हाँ। अउ गाड़ी ह नहीं दिखिस ना, ऑटो बजे लगिस त मैं वही गाड़ी ह समझे हूँ, गाना सुनाइस त, लेकिन वो ऑटो रहिस हे, लेकिन वो गाड़ी ह आगे हेवय। हाँ, काऊ आगे रहिस हे, ओमा खाए के ना बेटा। हाँ, काऊ ल भगाइस एक झन भैया ना बेटा। नहवा दिए हँव, मैं भीग चुके रहें त कपड़ा भी चेंज करे, मैं नहाए नहीं हँव। ए मेर ला झाड़ू लगा दिए हँव, लेकिन बिस्तर ला भी ठीक नहीं करे हँव। चिंटू ला ए मेर बैठार दिए हँव, पढ़त लिखत बैठे हे अपन। ओखर शीश ला छीले लगही त कटर लेके जात हँव। नहा लिया है ना बेटा? एखर स्वेटर ला मैं धोए ल भुला गे हँव। दुनों स्वेटर एखर गंदा हे, अम्मा चिल्लाही आही त। आने स्वेटर भी नहीं लिए है, ना ही धोए भी नहीं है कहिके। लिखा, चल ए लिख अब, चल लिख, ए ले, हो गया। नहीं, उधर मत फेंको ना, कचरा मत फैलाओ ना, इसको मम्मा उठाएगी ऐसे। दिखाओ और कहाँ गया? और इतना ही निकला है रे। चलो खेलो अब आप, हैं, लिखना पढ़ना, अब मम्मा खाना बनाएगी। हाँ, उतर जाओ, मंकी मारेगा हाथी, उसके पीठ से उतरो नीचे। खाना चढ़ा दिए हँव अउ अब पारी हे बिस्तर के, बिस्तर ठीक करहूँ। खाना चढ़ा दिए हँव मैं, अउ खाना चढ़ाए के बाद आगे हँव मैं बिस्तर ठीक करेला। दाल अउ भात ला एक संग चढ़ा दिए हँव दुनों पार गैस म, तो अपन बनत रही, अउ एती बर मोर कामो होत रही। अउ सब्जी तो मैं पहिली बना चुके हँव, सब्जी बनाए ल नहीं लगे, दाल भात बना दूहूँ अउ भिंडी के भुंजिया तो काम आ जाही। अउ चिंटू बिस्तर ला पूरा गंदा कर दिए हे, बिस्किट ला कुचर डरे हे। त मोला ना बेडशीट तो मतलब धोना ही रहिस हे, चेंज करना रहिस हे, लेकिन आज बिल्कुल नहीं कहिके सोचे रहेंव, आज काम नहीं बढ़ाना चाहत रहेंव। तो चिंटू हर गंदा कर दिस, तब मोला धोए ल पड़हीच हे। तो मोर पास ना दू ठो बेडशीट हे, तो मैं चेंज कर दिए। पहली जेन बेडशीट रहिस ना, ओला जीतुए लिए रहिस हवय। जेन ए छोटे वाला बिस्तर दिखत हे ना, बेड, ओला जरहा गाँव ले लेके आए हन, अउ जेन ए बड़े वाला बेड दिखत हे ना, ओहा इहें के रूम मालिक के बेड ए। त गद्दा हमन ला लेना रहिस हे, जीतू पहली अकेला आए रहिस इहाँ, तो गद्दा ले रहिस, तो ओकरे साथ में बेडशीट भी लिए रहिस हे, अउ ये दूसरा बेडशीट अभी जेन चेंज करे हंव, ओला जरहा गाँव से लेके आए हंव। त अभी फोन आ गे हे, मैं काम करत हंव, खाना भी चढ़ा चुके हंव, तो फोन आथे बाबू के, के हमन पहुँच चुके हन कहिके, अभी 12 बजत हे, तो बस उखरे से फोन में बात करत हंव मैं ह। अउ उखर से बात हो रहिस, त 3 बजे आबो कहि दे रहिस हे, त मैं आराम से करत रहेंव काम ला। तो अब खाना बचने वाला हे मोर। खाना बन गे, दाल भात रेडी। अउ अभीचे मतलब कुछ देर पहले जब बिस्तर लगात रहेंव तब फोन आए रहिस हे बाबू के, अउ ओमन पहुँच चुके हे इहाँ। अउ कल बात होइस त 3 बजे आबो कहि दे रहिस, त मैं खाना इतका कन बना ली हंव, पता नहीं अब जीतू हर खाही अउ बचही तेला अब गाय ला खवाही, कइसे करही, या फिर गोलू ल देखत हंव कहिके खा लिही। त अब हमन ला कहाँ खाए ल मिलही, खा के तुरंत जाए भी नहीं सकन, वो पहुँचने वाला होही। अब मैं तैयार नहीं होए हंव, अभी नहाए नहीं हंव, का करंव, कइसे करंव, चिंटू ला ए मेर अकेला छोड़ के जाए नहीं सकंव। ओला एक काम करत हंव, मोबाइल लगा के दे देत हंव, वो देखत बइठे रही, अउ गोलू आही त अपन खेलाही ओहा, तब तक मैं जात हंव नहाए ला, बाद में मिलबो जल्दी। मेरा दिल भी कितना पागल है, ये प्यार तो तुमसे करता है, पर सामने जब तुम आते हो, कुछ भी कहने से डरता है। ओ मेरे साजन, मेरे साजन, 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 मेरे साजन। मस्त गाना चलत हे गाड़ी, मजा आ गे सुन के, दिल खुश हो गे। तो बहुत दिन के बाद निकले मिलथे ना, बाहिर निकले तो बहुत अच्छा लगथे। मोर जैसे कई झन होही, तेनो मन देख लेवा भैया, है ना, बाहर के नज़ारा ला थोड़ा से अच्छा लगही। तो मोर कहे के मतलब ए कि कई झन ला घर ले ज़्यादा बाहर निकले ल नहीं मिले, तो उंकर मन बर कहत हंव मैं ह। तो होथे ना, कई झन मन ला निकलना पसंद नहीं रहे ज़्यादा बाहर में, अउ कई झन मन निकल नहीं सके, तो कुछ कुछ अपन अपन रीज़न रहिथे। तो खैर, वो सब बात ला चला छोड़ा, अउ सफ़र के मज़ा लेवा। त हमन ह अभी रास्ता म हन, हमन कहाँ जात हन, आप मन तो गोलू के चैनल म देख ही चुके हो, हाँ, लेकिन फिर भी मैं बता देत हंव, एक झन अउ भाई मिल गे हमन ला, बजरंगी भाईजान, बजरंगी भाई। तो गोलू जैसे ही दिखत ना, गोलू जैसे ही दिखत हे कहिके चिंटू भी ह, मतलब ओखर साथ आसानी से घुल मिल गे रहिस हे, चल दे रहिस ओखर में, नहीं त एह हर झन मेर नहीं बोहावय। अउ बजरंगी भाई मेर एकदम आसानी से बोहा गे रहिस हे। अम्मा जाएंगे कहत रहिस हे। बिस्किट खात रहिस। हाँ, बता ना। अम्मा मन सोचे रहिस हे कि सबसे पहिली उमन आही बजरंगी भाई मन इहाँ, ओखर बाद फिर इहाँ ले जातिस मोर इहाँ, त फिर मोला लेके फिर सीधा हमन उहाँ बर्थडे पार्टी में जातेन। लेकिन इहाँ आए के बाद सब कोई चिंटू ल बहुत याद करत रहिन हे, ओखर वजह से फिर गइस हे हमर इहाँ। ओखर वजह से मोला लगिस कि इमन बहुत जल्दी आ गए, 3 बजे बोले रहिस हे, अउ 12 बजे पहुँच गए कहिके। त इमन ह ठीक टाइम में आए हे, लेकिन प्लान थोड़ा से चेंज हो गए हवय। आम और सुपारी ले, हाँ। एती आ, एती आ। अम्मा, अम्मा, आ ना, आ ना। चल, अम्मा में, अम्मा में। सोए रहिस हे गाड़ी में। कौन सा वाला? लेकिन हम अपन भाई मन के घर, ये उखर। ये दे, चिंटू के दोस्त। खुश रही, मस्त रही। अम्मा के पास जाएंगे, कहत रही। ये दे, आ गए अम्मा के पास। अच्छा लगत हे। ए दे दोस्त। लाए हैं, सब रखे हैं। तो गोलू मन जब निकलिस हे मोर इहाँ आए बर, त बाबू मोला फोन करके बताइस हे कि आवत हे, हमन पहुँच गे हन, खाना मत बनाबे कहत रहिस, लेकिन मैं खाना तो चढ़ा चुके रहे हूँ, तो खाना से कोई दिक्कत नहीं है, जीतू खा लिही, बचही तेन ला देखे जाही। तो ओखर बाद फिर मैं नहाए भी नहीं रहे हूँ, तो जल्दी जल्दी नहाए हूँ उखर आवत ले बिन साबुन सोडा के। तो जल्दी से नहा के कपड़ा बस चेंज करे पाए रहे हूँ, ओखर बाद फिर गोलू मन पहुँच गे रहिस हे। हाँ, कुर्सी में बैठ कहा चिंटू, मजा आया बेटा? कुर्सी में बैठी है चिंटू। चिंटू ले इहाँ आके बहुत अच्छा लगत हे। कुर्सी भी ओखरे लइक हे, कुर्सी ल तो उतरत नहीं हे, वो कोई ल बैठे ल नहीं देथे। एक ठो कुर्सी ल पूरा पोगरिया ले हे, ओला बहुत मजा आथे। तो बजरंगी भाई के चार झन बच्चा हे, एक लड़की, तीन लड़का। तो अपन माँ बाप के ओहा एके झन हे बेटा म, अउ बहिनी शायद दू झन हे, एक झन मैं नहीं पूछे हूँ, अपन एक झन भांची ल अपन साथ म रखे हे। तो बड़े परिवार रखे हे बढ़िया, अउ घर ला भी बहुत बढ़िया बनाए हे, मस्त लाइटिंग जेन लगे हे बहुत अच्छा दिखत हे। त इहाँ आए के बाद ना हमन ला अइसे बिल्कुल नहीं लगत हे कि हमन ह कोई अजनबी इहाँ आए हन, बहुत अच्छा लगत हे, अपने घर जैसे लगत हे हमन ला। मिठू, बोलो, बोलो। मिठू, मिठू, मिठू। चाब कहिके हाथ ला दे ना, तो चाबी पटकुल बांध लिए। क्या खा रहे हो छोटा चिंटू? क्या खा रहे हो? तो आप मन सोचहा कि इखर मन से हमर परिचय कैसे होइस हे, त इमन हमर यूट्यूब फैमिली ए। तो यूट्यूब के जरिए हमर मन के पहचान बनिस हे, हमर वीडियो ल देखथे इमन ह, बहुत पसंद करथे, हमर मन से मिलना चाहत रहिस हे, अउ हमू मन ल मिले के मन होइस त हमन आए मिले। मिट्ठू कहथे। हाथ ला मत देबे बेटा, चाब दी। हाँ, हाँ, दूर से देखना ना। बजरंगी भाई ह ना तो शुरू से, मतलब, इखर पूरा फैमिली ही देखथे हमर मन के वीडियो ला, अउ कमेंट भी करत रहिस हे। लेकिन जब मैं इहाँ आएंव ना, तो सबसे पहली, मतलब, बहुत झन भी बोले रहिस हे, तो ओमा के एक हमर बजरंगी भाई भी हरे, सबसे पहली वही मोला बोलिस के कुछ भी अगर मदद के जरूरत रही दीदी, त मोला बताबे, अइसे कहिके। तो मैं इहाँ बर एकदम अजनबी रहेंव, हालांकि हमर कतको परिवार रहिथे इहाँ, लेकिन शहर म तो जानथा तो इहाँ आए के बाद मोला ओतका बोलिस हे, तब मोला ना बहुत अच्छा लगिस हे, बहुत अच्छा, बहुत अच्छा। इखर मन के परवरिश संस्कार जेन भी मिले हे, इमन ला बहुत अच्छा मिले हे, बहुत बढ़िया व्यवहारिक हे, बहुत बढ़िया आदत हे इखर मन के। तो आज कौन सा दिन? सोमवार। तो अम्मा ह, मतलब, घर म भी अउ बाहर म भी दुनों जगह कुकरी नइ खाए, तो गोभी भाजी बचे रहिस हे, मन बनाए रहिस हे अपन बर, तो ओही ला अम्मा ह खाइस हे, तो ओमा के थोड़ा सा महू लिए रहे हूँ। हमन ला पता रहिस ना, हमन ला कुकरी साग पसंद हे, एकर सेती हमर बर बना के रखे रहिस हे। घर ले आए हूँ तो कंघी भी नइ कर रहे हूँ, तो इहाँ एक बार तैयार हो गए हूँ। खाली ना, अब ठंडा लगे लगिस। एहो अंगना में नइ आवे, हमन उहाँ रहिथन किराया में, तेनो मेर घाम नइ आवे अंगना में, तो ठंडा लगे लगिस। खेलथा कैसे दोनों झन? खेलथा कथे, झगड़ा होत हे, ए मार दी, ज्यादा होई था। ए बेटा, गिरी, गिरी, गिरी। भैया, भैया के। तो भगाईच करत हे। अच्छा, हाँ, हाँ, हाँ। ए, ए। ए, लग दिया बेटा। भैया बेटा, गंदी बात। चला लेवा, कुश्ती खेला दोनों कोई। ए बेटा, ए, ओकर मुंह ला देखते। आ बेटा। ओदे बेटा, ओदे आ रहा है मारने के लिए। नहीं। ए, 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 दद्दा। गंदी बात। अरे, छोड़ो, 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 आ रहे हैं। मार देगा क्या बेटा? भैया नहीं मारो बोलो। भैया नहीं मारो। छोटा भैया नहीं मारते, गंदी बात बोलो। गंदी बात। गंदी बात है बोलो। मारते हैं ना भैया, भैया मारते हैं ना, छोटा भैया मारते हैं ना, चिंटू को ढिसुम ढिसुम मारते हैं ना, हैं? ए! हाँ, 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 देख बेटा, देख, देख, देख। बैठ जाओ, बैठ जाओ। जाओ तुम दोनों कोई कुश्ती खेलो। एक दिन आके पटक गिरा दी। जाओ खेलना भैया के साथ, जाओ भैया के साथ, जा खिलाना बेटा, अब बड़े हो ना, अब बड़े भैया हो ना, बड़े भैया है ना। देखो तो कैसे करते हैं, है ना? जाओ आप भी खेलना उनके साथ। उठ के खेलो, जाओ। ये भैया नहीं मारेंगे, ये भैया अच्छे हैं, जाओ खेलना इनके साथ। क्या बेटा? हाँ बेटा। हाँ बाबू। बेटी, प्राची बेटी। बेटी चूड़ी में, हाँ बाबू। चिंटू के मुंह में घुसर जा, ऐसे, ऐसे घुस जा। चलो बेटा, घर जाएंगे। हाँ, घर जाएंगे। किनारे में नहीं, यहाँ पे बैठो। तो बैठ लिए। अब इसने थोड़ थोड़ सबे जगह बैठबो त हो जाही टाइम। हाँ, छोटे बेरा है एक छिन में, है ना। और अभी इहे हमन ला 2:45 हो गए है, 2:45 हो गए है। वहाँ जात ले तो पता नहीं कै बजही। बहुत अच्छा लगिस इहाँ आए के बाद। तो चलो फिर, चल बेटा, आ जाओ ना। आत हे। हाँ बेटा, नहीं, नहीं लगाए। जय कर ले बेटा ना, जय कर ले। खुश रह, खुश रह, मस्त रह। जय कर दे अम्मा। नानू, ए ले पर्स। देवाजी भाई के। चल बेटा। हाँ बेटा। हाँ, अम्मा के पास जाना, अम्मा बोहेगी। सैंडल लाए खैर अम्मा पहिना देना। इंखर इहाँ आए के बाद में बहुत अच्छा लगत रहिस, बिल्कुल भी जाए के मन नहीं लगत हे। ऐसे लगत हे जैसे अपन परिवार में आए के बाद में जब जाबे ना, उंखर मन से बिछड़बे त लगथे, तइसने हमू मन ला लगत हे। त बिल्कुल सहज महसूस करत रहेन हमन उहाँ, अपने घर जैसे लगिस हे मैं। तो अब उंखर इहाँ निकल गे हन हमन अंजू मन के इहाँ जाए बर, अंजू के मइके घर। अउ हाँ, बजरंगी भाई के भी कुछ यूट्यूब चैनल हे, जेला मैं आप मन ला कुछ दिन के बाद में बताहूँ, फिर से जब मुलाकात होही त। वेलकम करत। एल तब भी से हमर मन से दूर रखा, हमर बस के बात नहीं है, डर लगथे। अंजू ला भी तो आप मन जानत हो, ओहू मन यूट्यूब के जरिए ही मिले रहिस हे हमन ला। तो अभी तक ना हमन ला बहुत अच्छा फैमिली मिले हे यूट्यूब के तरफ से, तो मैं यूट्यूब ला धन्यवाद करना चाहत हूँ अउ अपन यूट्यूब परिवार ला भी धन्यवाद करना चाहत हूँ कि आप मन इतना अच्छा, हाँ, इतना हमन ला प्यार देथव। आ गए अंजू, हाँ। बाबू, खुश रही, गले मिले। नहीं आते हैं तो मैं अब्बड़ कहाँ चल दिए? वो मोर ननद घर चल दिए रहे, वो घर। अच्छा, पास में है वो? हाँ, पासे में। हमार सिस्टर भी आए हैं। वो पारा में। उन्हें कह रही सब बैठे हैं। मामा घर है हमार। जेतका कोई ला अपन एक सगे परिवार से प्यार मिलथे ना, ओतके प्यार हमन ला इंखर मन से भी मिलथे। ओही चीज हमन ला इंखर बहुत अच्छा लगथे। सब कोई एक साथ हे तो बाबू फोटो खींचे ल बुलाए हे। एती आ जाता है। लाइन से बैठे हैं ऐसे। लाइन से बैठा रे, लाइन से। जेन बड़े तेने साइड, छोटे, छोटे, छोटे ऐसे बैठे। ओखर कम। पहला, दूसरा, तीसरा, चौथा, पांचवा, छठवा, सातवा, आठवा अउ नौवा, हाँ, ओ पीछे मा बहिनी मा अउ भाई। ठीक, तो देख ले। हाँ? हाँ, ओ मम्मी पापा। अंजू के मम्मी पापा। मैं दूसरा नंबर की, ये तीसरा बेबी, चौथा रानी, पांचवा ज्योति, छठवा मानसी। बोला ना रे। पप्पू, पप्पी। पप्पू, पप्पी। मैं अमन। सिद्धि, सबसे छोटी सिद्धि, my mother. ओखर, हाँ, ओखर बर्थडे हे, ओ छोटे गुड़िया के अउ ए भाई के, है ना, दुनों झन ला हैप्पी बर्थडे। ओ तो हैप्पी बर्थडे। सो गे का? हाँ, हैप्पी बर्थडे। इंखर बर्थडे है ना, तो बर्थडे में आज सब कोई एक जगह शामिल होए हन। अभी के डेट में ना इतना लंबा परिवार देखना मुश्किल हे, अउ इंखर सबे बहिनी में ना बहुत ज़्यादा प्यार हे। तो बहुत दिन के बाद एक साथ मिले हन, अइसे कहिके बोलत हे इमन ह। अउ सबे झन हमर वीडियो देखथे, अउ उंखर अंगना म ना कुआं हे, अउ ओमा केछुआ पाले हे, अउ ओला ढक दिए हे कुआं ला, ओकर ऊपर म शिवलिंग रख दिए हे। तो अभी तो बोलथे कि कम परिवार सुखी परिवार कहिके, लेकिन पहिली के जेन बुजुर्ग रहय ना, उमन ला बड़े परिवार ही अच्छा लगत रहिस हे। तो अभी हमन नाश्ता करत हन, ओकर बाद फिर जाबो हमन पास मा, अउ हमर यूट्यूब फैमिली ओकर से मिले बर। अउ सब्सक्राइबर से। जोहार संगवारी हो, मोर मौसी मोर से मिले आहे। हाँ, पिछले बारी मन जब आए रहिस ना जरहागांव, तो हमर मन से मुलाकात नहीं हो पाए रहिस हे। हमन पहली बार मिलत हन, नानू मन से मिल चुके हे। तो आज आए हन इखर गाँव, तो इखर मन से भी मिले ला आए हन। तो चला इखर मन के घर, अपन घर ला दिखाही, तो चला देख के आओ। ठीक, और देखो का का लटके हे, वो दिखा। एक कौन सा है? मछली है ना, यहाँ डॉल्फिन बोलथे तेने। अउ हाँ, मिट्ठू, अउ मछली, ओदे देखा, बंदर ओती हे। बहुत अच्छा है इखर मन के घर है। सबसे पहले तो सामने में ही मोला गार्डन बहुत अच्छा लगथे, गार्डन मोला सबसे ज्यादा बढ़िया लगिस हे। अभी घास नहीं लगे ना। हाँ, लगे रहिस मौसी, ओहा ना पूरा दूबी टाइप के उजाड़ के ना, आगी से तो ओला पूरा निकाल दिस। फिर से लगा, हाँ। वो फिर डायनासोर नो है। तो हमन उखर इहाँ से बैठ के आ चुके हन, अउ इमन फिर सब बहिनी हो गए हे तैयार शाम के केक कटिंग बर। तो वीडियो थोड़ा सा लंबा हो गए हे, लेकिन कोई बात नहीं, मैं बिल्कुल भी कोई जगह ला काटना नहीं चाहत रहे हँव, वीडियो ला कम नहीं करना चाहत रहे हँव। इतना अच्छा परिवार है तो कम से कम कुछ याद तो रहना ही चाहिए। तो एती खाना पीना के तैयारी चलत हे, अउ एती का हो गए हे, डेकोरेशन तैयारी हो गए हे, मतलब सजा लिए हे फुग्गा से। अउ लइका मन ला खेले में बहुत मजा आथे, लइका मन ला भी मिल गए हे उनकर टाइम पास। अउ मोर बेटा ला तो सिर्फ अपन काम, मतलब जेन भी काम है ओला बिगाड़े में मजा आथे, ओला खेले से कोई मतलब नहीं रहे। ओहर निकालत बस हे फुग्गा ला, खेलत नहीं है। तो ओला लगत है बार बार प्यास, मैं एकर पानी ला जल्दी जल्दी में धरे ल भुला गे, बॉटल में भरे बर तो भरे हँव, लेकिन भुला गे हँव। लेकिन अंजू ह ओखर पूरा ख्याल रखत हे चिंटू के। कतका तारीफ करव, अउ एक बार तारीफ कर लेथव। बहुत अच्छा है अंजू ह, पूरा ख्याल रखत हे चिंटू के। चिंटू ल बहुत प्यार करथे कहन त। अउ एक गुड़िया, एकरे हे बर्थडे, अउ ओखर भाई के 2 तारीख के रहिस बर्थडे, तो दोनों के एक साथ ही मनात हे। अब 2-4 दिन के कहाँ आगू पीछू करही, अउ परिवार मन बार बार आए भी नहीं सके। परिवार का कोई भी नहीं आ सके 2-4 दिन के अंतराल में, है ना। वो आजकल तो कोई भी, 2-4 दिन रहना मतलब बहुत मुश्किल वाले बात है, तुरंत जा तुरंत आ, अइसे वाला सिस्टम चलथे। एती बर माही हर बेड में चढ़ के फोटो खींचत हे। एती बर बाबू हर पूजा करवात हे उंखर मन के पहली, मतलब अपन अपन सोच हे। बाबू ला ऐसे लगथे कि बर्थडे म अगर हमन आशीर्वाद देथन तो हम पीला चावल करके कुछ मंत्र पढ़ के अगर हमन आशीर्वाद देथन तो ओमा हमर अउ भगवान दोनों के आशीर्वाद शामिल रहिथे, ऐसे सोचथे। तो बस, फिर अब केक कटिंग होइस हे, ओकर बाद फिर हमन ला दे दिए हे नाश्ता अउ खाना खा के फिर हमन निकलत हन घर बर।